राधा कृष्ण। अतना जान हो गे, कहाँ गे हे? बिहने गे हवे, अभी ले आए नहीं हे। तबीयत खराब रही त घर में रहत रहिथे, अउ अतना बिहने हो गे, कहाँ चले गे? आवन दे त बांचा ल बताहूँ, कति चले गे होही हो, अभी ले आए नहीं हे। हमर भाटो तलोक नहीं दिखत हवे, कहाँ चले गे होही हा? काए? का करत हस? का करबो जी? सुन ना। एक नड्डा ल बेचत हूँ। बेचत हस? हाँ। तोर घर के भैया ल देखेस का? वहाँ दिन देखे रहे हूँ। कते डहन? वहाँ हे ता रहिस ते डबरी तन जात रहिस गा। काला बताबे, ओकर तबीयत खराब रहिस ना। हाँ, हाँ। त घर में रहत रहिथे। हाँ। अउ ठीक हो गे त एती ओती जावत हवे। अब्बड़ काबर खोजथस कथों गा? काबर नी खोजूं, एकलौता मोर हस्बैंड हरे ओहा। अरे, त तें दूसरा नंबर वाला हस का ए? हाँ, उही समझ ले। हाँ हो, इधर बने दिखत हस चुक चुक ले। ता। अउ कइसे ओ दिन फोन करे त नी उठाए तें, हाँ? अई, मोबाइल में ना, हाँ। चार्जिंग नी रहिथे। या। ता नहीं उठा पारेंव। मैं सेप्टिक केप्टिक गे त नहीं उठा आती कि मैं ढेरिया रहे हूँ। ता नहीं। सुन ना। काए? त मैं जात हूँ। अउ बखरी तो देख रहे थे, हाँ? अई हाव या, हाँ। मैं घर के बखरी में काट पके ही। मैं बिकट भुलात हे दारी बहन, हाँ? का हरी? बखरी में ना? हाँ? तोरेच लइक बतरे हे दारी। काहे त बताबे त? अभी लाल भाजी बतरे हे। हाँ? अउ धनिया पान हे। हाँ। अउ भांटा हे, मुरई हे जी। ता, दई मुरई भांटा। कैसे? नहीं खाना चाहिए भाटो। बहिना ते खा के देखबे दारी। बस साथे का टाल। अच्छा, तोर मन नहीं है मतलब? नहीं है। हाँ, तो थोड़ा सा काम रही जी। का काम है बताबे? ए दारी तोर दीदी है ना? हाँ। ओकर दई घर गे हे गा कातिक नहाए। हाँ। त थोकन चउर ला निमार दे रहिते का कहत रहे हूँ। हाँ, निमार दूँ ना। कतका बेरा? 3 बजे हूँ त नहीं चली? 3 बजे के नहीं बने। त बताबे के बजे हूँ? ते हाँ इकट्ठा 5:30 बजे आबे तो। ठीक है, हूँ। पक्का है ना? हाँ। ले भेंटू त भैया ल भेज दूँ, है? ठीक है, भेज देबे। मोर संग चलव रे, मोर संग चलव ना। मोर संग चलव जी, मोर संग चलव ना। अउ पीरे परे हमके मन, अउ परे डरे मनखे मन, अउ पीरे परे हमके मन, अउ परे डरे मनखे मन। मोर संग चलव जी रे, मोर संग चलव ना। मोर संग चलव जी, मोर संग चलव ना। चल गा, बहुत जान के मैं निकले हूँ। कोन जन घर में कैसे करत होही? ये दारी खर्चा पानी ऐसे होगे, मोर तबीयत खराब रहिसे, तो दाई चउर ल तक बीच के इलाज करे हूँ। घर में खर्चा नहीं होही। अब मैं हूँ निकले हूँ, ते घर में चाय वाय बना रहा वैसे कि के, का करबे संग साथ ते मोला घुमात फिरत एकन टेम होगे, कोन जन कैसे करत होही। चल घर डहा जात हूँ। ए युवराज। काय जी? का का काम बूता चलत हे जी आजकल? काय काम बूता चलही जी, तोर लवता जी, काय काम चलत हे तो? अउ का काम चलत हे कहा देखा? या हमर मन के बस गाँवे घुमई तो चलथे जी। हाँ, वो तो सही बात है। ये तो नवरात्रि छूटे हे, फिर चालू हो गए। ता? खस गाँवे घुमई चलत हे। हाँ, हाँ। सुनत हस? काय बता ना। तोर भौजी भारी तोर सुरता करथे भाई। या तो देवर मन के सुरता नहीं करही जी। वो तो सही बात है, तभो ले कहीं देख लेत होबे, ऐसे कथों गा। अच्छा, हाँ, बारी में हमर सब्जी मन बतरे हे जी, तेकर सेती एक दिन करेला लेगे रहिस हे। ऐसे? हाँ हो, तेकरे सेती सुरता करत होही। आए बा, बरमसी करेला जगाए हस ते हा। हाँ। अच्छा बना रही जी सब्जी ले एक दिन हमर यहाँ के हा। तभे सुरता करतेच रथे तोर। या। हाँ, चल यार, महू घर डहा जाथों, टाइम होत हे। ले जा, जा, वो बहुत तोला खोजत रहिस हे। ऐसे? हाव, हाव। चल। मोर संग चलव रे, मोर संग चलव जी, मोर संग चलव गा, मोर संग चलव जी, मोर संग चलव रे, मोर संग चलव जी, मोर संग चलव जी। कहाँ सूरज के माँ? ये सूरज के माँ, ले न, कभू मैं आथों त एको बेर त आवाज मैं देथों त एको बेर तो ओई कतिस। खाली टीवी अउ मोबाइल। का होगे कथों आजकल के ये माईलोगन मन ला कथों का, हैं? टीवी चालू कर दे, खाली सीरियल देखत हे, टीवी बंद हो जाही त मोबाइल ला खाली देखत हे। ये कहाँ नहीं सुनस का वो? हाँ। कइसे कई भैरी हो गइस का कथों ते हा? भैरी नहीं हों, टीवी देखत रहे हों। टीवी देखत रहे? रात हो कहूँ दहलाथों जाथों त एक बेर आवाज में तो ओई कथे ते वो। त ते कहाँ गे रहे बता न बिहने ले? सुनत हस का? ये दारी मोर तबीयत खराब रहिसे। हाँ। मोला फुरसत नहीं लगे तो कन नहे तरिया दहा गे रहे हों। हाँ, तबीयत ठीक हो गे त जावत हस एती ओती गा, उ घर में रहत हस तहन तबीयत खराब होथे। सुनत हस? काय? संगवारी मन ला मिल गे, वो तकन गोठियाए बताए लागथे, जानत हस? हाँ, गोठियाए बताए लागथे, घर में कुछ रहन दे, कसनो होय। सुनत हस, खाना वाना बनाए हस? नहीं बनाए हों मैं हा। या, नहीं बनाए हों मैं हा कथे। का होगे घर में कुछ नहीं त काला बनाहूँ? ये दे, पारा परोस में काकरो घर ले एको 1 किलो चउर ला मांग लेते। नहीं मांगों दई मैं हा। काबर? कथे आजकल। काय कथे वो? मांगत हे फलानी हे कहिके? का? चल ठीक हे, मैं कोई कल बेवस्ता पानी करहूँ। सुन ना। हाँ। तो भाई एक खुशखबरी हे। मोला खुशखबरी सुनात हस? बड़ा खुशी के बात हे, काय खुशखबरी वो? अब ते ह सोच के बता। अउ, अउ, यही का एको झन? तो कहीं लगथे। मैं खुशखबरी कथे वो, यही का कहत रहूँ मैं हा। वइसन बात नोय। कइसे? फोन आए रहिसे सूरज बेटा के। अरे सूरज के फोन आ रहिसे? हाँ। वही ला ते खुशखबरी कहत हस। सुनत ह पगली, देख त हमर लइका ल हमन कतका मेहनत करके पढ़ात हन। अउ सुन ना। हाँ। पैसा बर कहत रहिस हवे। पैसा बर कहत रहिसे? हाँ। सुनत ह सूरज के माँ, हाँ। हमन अइसे स्थिति में हमन चलत हन। देख त हमर लइका ल जब ले हमन बाहर भेज दे हन रायपुर में, तब ले कोन जन का खर्चा करथे, का नहीं करे, खाली पैसा च पैसा कथे। ओमे तो कर। आजकल महंगाई के जमाना हे। वो सही बात कहत हे सूरज के माँ। हाँ। सरपंच घर कमाए ल जात रहे हवस। हाँ, ठीक हो सरपंच जी हे के? हाँ, त उहाँ के पैसा मांग के आबे। हाँ। भेज देबो हमर बेटा करा। सुन ना सूरज के माँ। हाँ। जतका बनही ततका हम पैसा दे दिही, ओकर बाद तोर सांटी ले गहना धर देबो, चलही नहीं कथों। तार दई। नहीं धरस? नहीं। पहिने च रहूं का? पहिने चल ठीक हे, ते घर में रहे रह, मैं सरपंच इहाँ जात हूँ अउ मेहनत करे हूँ तो पैसा ल अपन मांग के ले लाहूँ। हाँ। ले चल ठीक हे, चल। चल खाना वाना बना रहे हो, चल। ठीक हे। चल गा, सरपंच घर तो जाब जात हूँ, फिर मैं कम से कम आज मोला 12 दिन होगे, ओकर काम में नहीं गे हूँ। कोन जन सरपंच मोला कद्दू बात सुनही, कुछ कही, ये मोला समझ नहीं आथे। अब मैं ह नहीं जाहूँ सरपंच घा, तो मोर लइका, एक झन लइका के मोर जिंदगी ला देखत हूँ यहाँ। कुछ पढ़ डारही, तो मोर एक बेग नाम ह उड़ जाही। ये तो मैं गरीब आदमी हूँ, अतका मेहनत कर कर के ओला पढ़ात हूँ, का एक दिन राम रोशन हो जाही अइसे कहिके। चल ठीक हे, आगे हूँ, सरपंच कुछ कही ते कल मैं अपन सरपंचिन ला आवाज लगात हूँ। ये कहाँ सरपंचिन? ये सरपंचिन नहीं हस का वो? कोन हरो गा? मैं समारू बोलत हूँ। ऐ समारू बेटा, ते आ गेस ना? हाँ, सरपंचिन मैं आगे, पाँव परत हूँ, महतारी, पाँव परत हूँ। बिक्कट दिन के बाद आहा, सुन ना बेटा। हाँ। धान पान लुए के बारी आ गे हे। वो तो सच बात कहा। तब मैं का कहत रहे हूँ? हाँ। हाथ मुंह धो ले अउ खाना खा ले अउ धान ला देख के आ जातेस रे। वो सही बात ला कहत हे सरपंचिन। मैं ह अपन कहत हे सही बात हे। हाँ। सुनत हे सरपंचिन। का होगे? मैं ह अइसे आए हूँ, सरपंच ले कन भेंटे कहिके कहत रहे हूँ मैं ह। अच्छा, सरपंच से बात करबे? हाँ। ए सरपंच। अउ का होगे तोला वो? जम से मत चिल्ला, अउ का होगे वो? तो का होगे तोला? प्यार से भी बोल सकथस। अरे का होगे कि हूँ? सुन ना। काय? समारू आ हवय। अरे समारू आ हे? हव। ते मोला अभी बताथस। अरे कहाँ हे समारू, कहाँ हे, कहाँ हे? ए दे, खड़े हवय। अरे। या सरपंच, जय राम गा, जय राम। जय राम बाबू, जय राम बाबू। समारू। हाँ। अरे ठीक करे बेटा, ते आए तो। अरे तोर दाई सन हम अभी तोरेच बात करत रहे हन। हाँ सरपंच। सुनत हस? हाँ। ते 15-15 दिन होगे काम में नहीं आत रहेस। ठीक बात हे। चल अभी ते आए हस। हाँ। चल सुंदर कर खाना वाना खा लेबे घर में अउ चल देबे खेत डहा। हाँ सरपंच, ते तो कहत हस सही बात ला कहत हस सरपंच। हाँ। बाकी मोर अइसे बीच के सामने के काम आ गे सरपंच, तो तोले एक ठक बात गोहराहूँ कहत रहेंव। अरे त एक ठक बात कथस? हाँ। अरे अइसे का काम आ गे ते? सरपंच। हाँ। ते तो जानत हस तोर घर ले मैं ननपन ले अपन नून नमक खा के अपन जिंदगी ल चलाहूँ तेरे सरपंच। हाँ, हाँ। ननपन ले मेहनत करत हूँ। जे दिन में मोर घर में चूल्हा जली ते घर में चूल्हा जलात रही सरपंच। हाँ। अउ तोर नून नमक ला खा के मोर नून नमक लगे सरपंच। जरूरी बात ला तोला बोलहूँ कहत हूँ सरपंच। अरे का बात हे, का साफ साफ बोल ओला। ते जानत हस। हाँ। छोटकुन अतकरन मोर लइका तोर घर में बुले आत रहिस, मैं आके नौकर लगे रहे। अच्छा, हो जानत हों, सूरज नाम के लड़का। सूरज नाम के लड़का। हाँ, हाँ, हाँ। ओला अपन रायपुर में भर्ती कर दे हूँ सरपंच। हाँ। ओला मोला 5000 पैसा के जरूरत हो गे सरपंच। हे समारू। हाँ। अरे मैं तोला पैसा नहीं दों कहिके नहीं कहत हूँ रे। अरे ते 15-15 दिन घर में काम करे नहीं आय हस। जाके खेत तहाँ देख, खेत तहाँ काम करके आबे, मैं तोला 4 बजे पैसा तोला दे दूहूँ। वो तो सच कहास सरपंच ते पैसा दे दूहूँ कहिके, बाकी मैं अइसे होगे सरपंच, जब ले मैं 8 दिन ले मलेरिया बुखार में हूँ सरपंच। हाँ। मोला कमाए के इच्छा नहीं लागत हे सरपंच। वाह रे समारू, वाह, वाह। मोर नस नस पूरा टूट गे हे सरपंच। जब तोला काम करे बर बोलत हों, तो काम नहीं करों कहत हस, अउ पैसा पैसा बात करत हस। अरे ते काम कर अउ पैसा ते लेके जा। सरपंच, मोला काम करे के इच्छा लगे सरपंच, मोला कम से कम ते 5000 पैसा दे देते तो ठीक रहतिस सरपंच। मैं बेवकूफ हूँ नहीं, बेवकूफ मैं। अरे 15 दिन हो गे ते काम में नहीं आय हस, तोला कुछ पता हे? अरे मोर खेत खार के का नुकसान होय तेला? अरे जाके देख, जतका मोर धान में कतका बीमारी पड़े हे। अरे घर में जाके देख, घर के मोर का गति हो गे हे। अरे तोर सहारा में 15-15 दिन हो गे घर से बाहर रहे हों। अरे समारू होही घर संभालही करके, लेकिन ते घर में मोर काम करे नहीं आय हस अउ अभी कहत हस पैसा दे, पैसा दे। अरे पैसा मोर जगह नहीं हे जो पेड़ तोड़ के तोला पैसा दों मैं। सुनत हस सरपंच, मैं तोला गोहार नहीं करहूँ सरपंच, तो दुनिया में कोन ला गोहारहूँ सरपंच? सरपंच, ये 5000 पैसा दे दे सरपंच, मोर लइका के कुछ भविष्य बन जाय, तोर हाथ पाँव जोड़ों सरपंच। वाह रे समारू वाह। हाँ सरपंच। अरे जब काम करे बर बोलत हों तो काम नहीं करों, नहीं करों कथस। अउ चले हस पैसा बर, तोला फोकट पैसा दूहूँ। ठीक हे समारू, ते यही कर खड़े रह, मैं लेके आथों तोर पैसा। हाँ सरपंच, मैं तो बिल्कुल विश्वास करे हूँ सरपंच कि मैं अपन मेहनत करे हूँ, ते पैसा जरूर देही कहिके सरपंच। हे समारू। हाँ सरपंच। अरे तोला पैसा चाहिए ना? हाँ सरपंच, मोला पैसा चाहिए सरपंच। अरे 5000 पैसा चाहिए? हाँ सरपंच। तोर जांगर थक गे। हाँ। तैं मोर घर में काम करे नहीं आस। नहीं सकों सरपंच। मैं तोला अब तोर पैसा दे दों, वापस कर दों ना। हाँ सरपंच। वाह समारू वाह। अरे 5000 का? पैसा बर्बाद कर, पैसा ना, पैसा दो। मैं तो सरपंच। चले आ पैसा मांगने वाला। जब काम करे बर बोलत हों, तो सुध बात ला काम करे बर कहो दूसरे। सरपंच, मैं ये नहीं सोचे रहे हूँ सरपंच। तोर हाथ पाँव छोड़ों सरपंच, ते कब अइसे करे सरपंच? मैं कोन ला गोहार करहूँ सरपंच? हे समारू, मैं तोला एक बार नहीं, 1000 बार बोलत हूँ। तैं मोर घर में काम कर, मैं तोला नगद पैसा दूहूँ। अगर तैं मोर घर में काम नहीं करस, तो तोर पैसा, पैसा। ए सरपंच जी। हाँ। अरे घर से बाहर निकाल ओला। हव। अउ अइसे निकाल। सोचे नहीं रहे सरपंच। पूरा वो लोटा पकड़ा के निकाल घर से बाहर। हव। हे भगवान। मैं अपन दया ले कहे रहेंव सरपंच, ते मोला स्थिति में कर दे। समारू। हाँ सरपंचिन माँ। का पैसा दिही? कहाँ रहिस ते 15-15 दिन, कमाय नहीं गे रहिस काय? का करत रहिस ते? मैं आज मेहनत करे हूँ सरपंचिन। अउ पैसा मांगे लागिस ते? हाँ सरपंचिन, तोर हाथ पाँव मैं जोड़ों सरपंचिन। मैं तोला अपन माँ के समान समझत रहेंव सरपंचिन। तोर बर कोई पैसा नहीं हे, ए धर सकत लोटा ला। अउ जा भीख मांग सकत। हे भगवान। ये बना के क्यों बिगाड़ा रे? बिगाड़ा रे नसीबा। बना के जीव बिगाड़े। ये बना के क्यों बिगाड़े, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। हे भगवान, मैं काय करम करे भगवान? आज मैं गरीब का जनम धर के आज ये गरज के परिस्थिति में चलत हूँ। हे भगवान, काय करम करे भगवान मैं? आज गरीब घर में बिल्कुल जनम धर के आज ये स्थिति में चले हूँ। हे भगवान, का होइस? मैं दाई ददा मन मोला अपन भीख दिन हे, वही भीख ल लेके अपन लइका ल मैं अपन पढ़ाई करूँ। ठीक हे भगवान, मैं अपन जब घर में जाहूँ, काही दुख ल अपन मोर बाई करा गोठियाहूँ, अउ कइसे कहूँ, ये दुख ल मैं अपन बाई करा नइ गोठियाहूँ, तो मोर बाई का समझही? ये दुख ल चल मैं अपन घर में जाहूँ अउ जरूर मोर बाई करा बताहूँ। चल भगवान, मैं घर ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। सूरज की माँ, ये सूरज की माँ, सूरज की माँ। आगे जी, ये पैसा सरपंच ह। ते का पैसा के बात करते सूरज की माँ? कइसे जी, एकदम तोर आवाज हे, आवाज, काबर रोत हस तू? मैं का बात ला बताऊं सूरज की माँ? का होगे जी? मैं सोचे नहीं रहे सूरज की माँ। का होगे? दिन मोर किस्मत सुनत हस। जब सरपंच गे हूँ, हाँ। मैं अतका दिन के मेहनत करे रहे हूँ, मोर खून पसीना के कमाई रही सूरज की माँ। मोला सरपंच जब पैसा के बात ल करे सूरज की माँ, मोला घर ले ओकर मार पीट के निकाले सूरज की माँ। सूरज की माँ। हाँ। मोला अइसे लगथे, ये संसार ल छोड़ के चल देते, अइसे लगथे सूरज की माँ। अइसे मत बोल जी, अइसे मत बोल। सूरज के माँ। हाँ। सूरज, मोला धक धक लागत सूरज के माँ। चल थोड़ा पानी वानी मोला पिला देबे सूरज के माँ। चल जी, चल। मोला बेटा के सुरता आथे सूरज के। चल। चल। बाबूजी। सूरज। बाबूजी। आगे सूरज। पालागी बाबूजी। खुश रह बेटा। हाँ, पालागी माँ। बाबूजी। हाँ सूरज। ठीक हस गा? हाँ ठीक है। ठीक हस माँ? सब बढ़िया हो ना? सब बढ़िया सूरज। अरे तुमन घर में का करत हो? सूरज, सूरज। हाँ। मैं ते आवाज लगाय सूरज। हाँ। मैं बिल्कुल ख्याल करत रहेंव सूरज तोर। ऐसे का? मैं आज अपन सूरज बेटा होइसे कहिके सूरज। हाँ। बाबूजी। हाँ। तोर तबीयत ठीक हे ना? हाँ, ठीक हे सूरज। ठीक हे ना? हाँ। माँ, ते काबर एकदम सुखा जात हस वो? काम कर। सर्दी खांसी पकड़े हे ना एकर सेती? आओ। अरे सब बहुत काम करथस माँ। त का करबे? अरे उतना ज्यादा काम मत कर माँ, समझे ना बाबूजी? हाँ सूरज। आज मोला ऐसे लागत हे घर हा सूरज। स्वर्ग से सुंदर जैसे लागत हे बाबूजी। सुनत हस सूरज। हाँ। जब ते हमर घर में आए सूरज, हाँ। तब मोला जाने माने फूल के बरसा बरसे असन लागत सूरज। ऐसे बाबूजी? हाँ, तोर मोर से प्रेम लगथे सूरज। तोर आवाज सुनथों ते मोर घर में आगे सूरज। बाबूजी। हाँ। अरे मैं भी कॉलेज में रहथों ना। हाँ। अरे दिन रात तुंहरे मन के याद में डूबे रहथों बाबूजी। सच बात बेटा। कि मैं कब घर जाऊं और कब मोर माँ बाबूजी के साथ मुलाकात करूं ऐसे करके। सुनत हस सूरज। हाँ। जब मैं खाना खात हथों नी सूरज। हाँ। जब मैं अपन कौंरा ल उठाथों, तो मोर आंसू थम जाथे सूरज, मोर सूरज बेटा के सुरता के नाम से सूरज। ऐसे का? हाँ सूरज। इतना प्यार करथा बाबूजी? हाँ, इतना प्यार करथा। बहुत ज्यादा प्यार करथा? हाँ सूरज। माँ से भी ज्यादा प्यार करथा? तोर माँ से मैं ज्यादा प्यार करथों। हाँ। बाबूजी बोलत हे कि तोर से ज्यादा प्यार करथे मोला। नहीं, मैं ह करथों, नहीं करे। हाँ? नहीं करे। मतलब बाबूजी से ज्यादा प्यार तैं करथस मोला? हाँ। बाबूजी। हाँ सूरज। माँ बोलत हे कि तोर से ज्यादा प्यार करथे मोला। सूरज, मैं ज्यादा प्यार करथों सूरज। बेटा, मैं ज्यादा करथों। कैसे? सूरज। हाँ। मैं तोला बिल्कुल ज्यादा प्यार करथों बेटा। अरे अभी पता चल जाही ना कोन ज्यादा प्यार करथे मोला। अच्छा। माँ, हाँ? तैं मोला ज्यादा प्यार करथस ना? हाँ। बाबूजी, तैं कहत हस कि तैं ज्यादा प्यार करथस। हाँ सूरज। तो ठीक हे, जे मोला ज्यादा प्यार करत होही ना, तो सबसे आके मोला पहली चुम्मा लिही। सूरज, मैं पहली दौड़ के आके मोला चुम्मा लिही ना। हाँ। पहली, वही मोला सबसे ज्यादा प्यार करथे। सच कहत बेटा। ठीक हे? मैं तो पहली। तैयार हस माँ? हाँ। मैं 3 तक गिनती गिनहूँ, ठीक हे? एक। तैयार? वाह। एती एती काबर रेंगथो वो? चल बेटा। दो। अरे तीन। तोला हे आहे का? अरे पगली, तैं काबर सामने आत, मैं सूरज हे कहिके, मैं सूरज हे कहिके। तो जवानी छाए हे बुढ़ापा में। मोला जवानी नहीं आए हे वो। सुनत हस, मैं धोखा हो गे। बाबूजी। हाँ। अरे माँ, तैं गुस्सा मत हो माँ। मैं जानत हों तुमन बराबर प्यार करथो मोला। वो तो सच बात हे बेटा। है ना? अब बाबूजी। हाँ। मैं तोला बोले रहेंव पैसा के बारे में। वो तो सही बात हे सूरज, तैं बोले रहे पैसा के बारे में। तो? अपन बेटा करे चीज ल नी बताहूँ, तो काकर करे बताहूँ, सूरज करे बताहूँ, काबर मोर अपन एकलौता बेटा हे। सूरज, तैं बोले रहे सूरज। हाँ। मैं सरपंच घर ले अपन ननपन ले कमात रहेंव, तेला जानत रहे बेटा खुद। जानत हों बाबूजी। मैं जब सरपंच घर गेंव सूरज। हाँ। जब मैं अपन तोर जिंदगी बनाही कोशिश में 5000 रुपया मांगेंव सूरज। हाँ। मैं 5000 पैसा के जब मोर मेहनत से कमाई केहेंव, मोला अतना गुस्सा होके अपन घर ले मार पीट के निकाल दे। जब तैं पैसा बर गे सरपंच इहाँ, हाँ। तो तोला धक्का देके निकाल दिस। हाँ बेटा। अरे इतना हिम्मत! का करों बेटा, वो बड़े आदमी सूरज। तैं सच बोलत हस बाबूजी? हाँ, मैं सच बोलत हूँ सूरज। माँ। हाँ? सुन ना वो, बाबूजी बोलत हे कि पैसा नहीं दिस, हाँ। अउ मोला धक्का देके निकाल दिस। हाँ बेटा, का है ना? बताबे? कि मांग मोंग के दारू वारू पी दिस हो? नहीं पिए हा। नहीं पिए ना? हवे। ऐसे? आओ। बाबूजी। हाँ। तैं बोलत हस कि सरपंच तोला धक्का देके निकाल दिस हे। हाँ सूरज। चल ऐसे करथन, हमन तीनों झन साथ में चलथन, पैसा काबर नहीं दिही? सूरज, वो बड़े आदमी हे, ओकर करे हम का करे जाबो सूरज? अरे बड़े आदमी तो अपन घर के बड़े आदमी हे। वो तो सच बात हे सूरज, हमर खून पसीने के कमाई होही सूरज, जरूर भगवान दया करही तो बिल्कुल दिही सूरज। हाँ चल। चल ठीक हे। अरे मैं जात हों ना, काबर नहीं दिही, चल। चल सूरज, चल, चल, चल। अरे प्यार से मांगबो, काबर नहीं दिही पैसा। चल सही बात हे सूरज। चल। चल। हाँ? हाँ? तहूँ चलबे साथ ना वो? आओ। काबर एकदम उदास टाइप के लगथस? नहीं हों। कुछ बात हे का? कुछ बाबूजी से कुछ लफड़ा चलिस हे का, झगड़ा वगड़ा होय हो? नहीं हों, नहीं हों। तो काबर उदास हस, हाँ? माँ, मैं छोटे रहे हों त कितना खुशी, कितना हंस हंस रहते हैं। हाँ। है ना? अब आज का होगे? खुश हूँ बेटा। ऐसे? सर्दी खांसी पकड़े हे, काला बताबे। ऐसे का? हाँ। तो टेबलेट नहीं खाते माँ, डॉक्टर मिल जाते। गे रहेंव, लेगे रहिस हवे। लेगे रहिस ना? हाँ। चल आ जा। माँ। हाँ। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ। माँ, ओ मेरी माँ। मेरा लाडला। आजा माँ। के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बन के तेरा साया मैं तुझे थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बस चले झुके रहूं। पूजा करूं तेरी, मैं तो तेरे सपनों में जीता रहूं। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। ओ मेरी माँ, मेरा लाडला। ओ मेरी माँ, मेरा लाडला। ओ मेरी माँ, मेरा लाडला। मेरी माँ। सूरज। हाँ बाबूजी। यही घर हे सरपंच के घर, सूरज। यही घर हे ना? हाँ, यही घर हरे। अरे आवाज दे ना बाबूजी। हाँ, ये कहाँ सरपंचिन नइ हस का वो? सरपंचिन। कोन हरो गा? मैं समारू बोलत हँव, समारू। तेहू आगे समारू ना? हाँ सरपंचिन। अच्छा, ए सरपंच, सरपंच, इही का बइठे रहा, मैं बुला के लात समारू ना। ए सरपंच, चल सरपंच ला बुला के लाबे ना, निसो गे सरपंच हा। कहाँ गे रहेस ते अत्ता देर ले? अरे मोर घर में थोड़ा काम रहिस, तेकर सेती पीछे। का होगे? समारू आ हे? अरे समारू फेर काबर आहे वो? वाह रे समारू वाह। अरे निर्लज कुठा आदमी ते। तोला मैं आज बार बार बोलेंव कि मोर जगह पैसा वैसे नहीं कहिके। अरे अतका मार मारेंव तोला, लेकिन आज ते फेर आहे रे। अरे ते का शरम में मोर घर में आस ते? सरपंच, ते का शरम कथस सरपंच? मैं ह मेहनत करे हँव त मोला का लाज शरम हे सरपंच? वाह। तोर घर में इतने मेहनत करे हँव तेकर कमाई ले आए हँव सरपंच। अरे तोर मेहनत दिखथे, अब मोर कतका नुकसान तोला नहीं दिखे रे। अरे तोला एक बार नहीं, हजार बार भी बोलेंव कि जा, पैसा नहीं देंव मतलब नहीं देंव। सरपंच, मैं अपन एक बेर अपन हाथ पाँव तोला जोड़त सरपंच, अपन दिल से पुकार के बोलत सरपंच, मोर पैसा ल ते दे दे सरपंच। अरे थोड़ा थोड़ा भी तो शरम नाम की चीज नहीं रे। अतका मार खाए के बावजूद भी ते मोर हाथ पाँव जोड़थस। जब मैं तोला एक बार बोल देंव कि मोर जगह तोर लिए फूटी कौड़ी नहीं हे, समझ गे, त जैसे हस वैसे चले जा। सरपंच, ये का शरम के बात हे सरपंच, मेहनत की कमाई सरपंच, मैं तो तोर कुछ न कुछ ले सकथों सरपंच। अच्छा ते? हाँ सरपंच। अरे ते गरीब अउ मोर मुकाबला करबे, सरपंच के मुकाबला? मोर मेहनत के हिसाब से मैं मुकाबला। ए समारू! सरपंच, मैं मेहनत के हिसाब से मैं मुकाबला करूँ। ऊंची आवाज में बात बिल्कुल मत कर, बतात हँव। कोन हा? अरे अतका दिन होगे ते मोर सामने ऊंची आवाज में बात नहीं करे रहेस, अउ आज, आज ते मोर सामने ऊंची आवाज में बात करथस। मैं यो आदमी हँव सरपंच, मैं गरीब आदमी हँव, तोर खून ल पी सकथों सरपंच। अच्छा, बड़ा हे खून पीने वाला। मैं तोला बोल देंव पैसा नहीं देंव मतलब नहीं देंव। अरे जा, जो करना हे कर ले। मैं कुछ कर सकथों सरपंच। बड़ा हे पटाखने वाला, मैं खून पीने वाला। तोर खून पी दूँ बेटा। वाह, वाह। अरे जा। ए बाबूजी, अरे ते सियान आदमी हस, जवान आदमी संग काबर लड़त हस गा? मोर मेहनत कमाई बेटा, खून पी दूँ कहाथे, अपन ह पटका हे, खून पी दूँ कहाथे। मोर आत्मा खौलत हे सूरज, मोर मेहनत कमाई। ठीक हे, मैं बात करत हँव। ठीक हे बेटा। ए सरपंच। ओ, तो तहीं हरस ओकर लाडला बेटा सूरज। मैं हरों सूरज कुमार। अच्छा, अच्छा। अरे तोर बाप ला बोले हों, पैसा नहीं दों करके। अब तैं आए पैसा मांगे बर मोर घर में। सरपंच, अरे मैं कोई भीख नहीं मांगत हे, समझे? अरे वो तो अपन मेहनत के पैसा ला मांगत हे। अरे जा, नहीं दों, जो करना कर लेबे। अच्छा। ये समझ ले कि तोर पैसा सरपंच बेईमानी करके खा लिस। अच्छा, बेईमानी कर अरे जा, जा। एक बार फिर से ठंडा दिमाग से सोच सरपंच, और एक गरीब के पैसा ला वापस कर दे। अरे तैं अरे गरीब के पैसा ला खा के बड़े आदमी नहीं बन जा सरपंच। अरे जा रे हरामजादा, जा। ए! जबान संभाल के बात कर सरपंच। वरना का कर लेबे रे? वरना सोच ले का कर लूं। अरे, तुंहर असन कुकुर कतको देखे हों, कतको, कतको। हमर जैसे कुकुर ला नहीं देखे हस, वो टेड़गा पूछी कुकुर ला देखे हस। अरे, तोर जैसे कतको भिखमंगा मोर जगह काम करे आइस अउ कतको चले गे। बहुत घमंड हे तोला अपन चीज के ऊपर। अरे हाँ। बहुत घमंड हे। घमंड करथों अपन चीज के। सोच ले सरपंच, एक दिन ये घमंड चकनाचूर कर हो जाही, समझे? अरे जा, जा, जा। मैं घमंड करथों अपन जमीन जायदाद के। घमंड करथों अपन पैसा, घमंड ठीक हे सरपंच, आज तो जात हन, लेकिन याद रखबे ये दिन, ये तारीख ला। का कर लेबे तैं रे? अरे, ये घमंड के बदला, ये बेइज्जती के बदला, कसम पैदा करने वाले की, अगर इज्जत के साथ वापस नहीं करों सरपंच, तो मोर नाम भी सूरज कुमार नहीं है, समझे? बहुत देखे तुंहर असन कुत्ता, बड़ा आय इज्जत से तौलने वाला। अरे सरपंच ऐसे चीज हे जो नाम से चलथे। ठीक हे सरपंच, जात हन, हमर सही कुत्ता नहीं देखेस ना। अरे कुत्ता के काटे तो एक बार 14 इंजेक्शन में ठीक हो जाही, लेकिन हमर चाबे हे ना, पानी बूड़े नहीं बाचस रे बेटा। अरे जा रे जा। जात हन। चल बाबूजी। हाँ सूरज, चल। बाबूजी। हाँ। अरे पैसा तो वापस नहीं करिस सरपंच ह। वो तो नहीं करिस सूरज। अरे बेईमानी कर दिस 5000 पैसा ला। का होइस, हमर गरीब के खा दिही तो। हाँ। कोन मार के चीज बना लिस। ठीक हे बाबूजी। हाँ। बाबूजी, अरे थोड़ा सा हमर जमीन हे ना। वो तो 10 काठा के हमर बाप ह रखे हे यहाँ पे बेटा। वो जमीन हे ना बाबूजी? हाँ सूरज। तो ठीक हे बाबूजी, अरे वही जमीन ला अपन मेहनत करके ना, अरे साग सब्जी लगा के बेच बाच के ना अपन जीवन ला चलाबो बाबूजी। वो सच कहत हे सूरज। है ना? सही बात हे। हमन गरीब आदमी ला अपन मेहनत से करबो, जरूर भगवान दया करही। ठीक हे बाबूजी। चल, ठीक हे। ऐसे करो, तुमन जाओ खेत में, हाँ। मैं थोड़ा आत हों यार दोस्त के साथ मिल के। ले, चल, ठीक हे बेटा। ठीक हे। हाँ। अरे, मार पीट के मैं नौकर ला निकाल देंव। अब मोर घर सुन्ना सुन्ना लागत हे। का सरपंचिन? ए सरपंचिन, ले, अब एला देख ले, एकर मुंह का फूले हे अब। अरे का होगे तोला? मोला कुछु नहीं होहे। तो काबर तैं मुंह फुलोय? अब घर के बुता ल कोन करही? कैसे, कैसे? घर के काम ला कोन करही? तो तैं का करबे? मैं करहूँ काम। हाँ, तो कैसे? एला बता, 15 साल होगे मोला आए। हाँ। मैं काम करके थक गे हँव, समझे? अच्छा, हाँ रे, मटमटही। झमझम ले पहिर ले, अउ काम करके थक गे कहाथे। एको ठो ले हस का? एको कन शरम कर वो, शरम कर। का शरम करहूँ मैं, हाँ? अरे, करधन लेग दे हों, साड़ी लेग दे हों, लाकेट लेग दे हों, हैं? अउ का लेगों रे? ए करधन तैं ले हस? तो कहाँ के? ए मोर मइके के हरे। कहाँ के? मइके के। जतका मोर सरपंची के पैसा लान लान के राखत रहे हों अलमारी में, कतका झन चुपचाप ले जाए, कहीं कहीं सामान ले डारे, शॉपिंग कर डारे, रात दिन जाथे ब्यूटी पार्लर, मुंह ला गायब ये करथे बाबा ब्यूटी पार्लर में। त नहीं जाबो का? अब कहीं कभी ता खाली मइके के, मइके के कथे। हाँ, मइकेच के। ओ लाकेट कहाँ के रे? ए मइके के। ओ माला कहाँ के? मइके के। ए लुगा कहाँ के? मइके के। ओ बिंदिया कहाँ के? मइके के। ओ खिनवा कहाँ के? मइके के। ए चूड़ी कहाँ के? मइके के। ओ टूरी कहाँ के? मइके के। ता तो मैं कथों दाई हो है, कैसे ओ टूरी टूरा मोला भाई सही नहीं करे रे कहिके। एला बता। कैसे? असने उत्ता धुरा कोई पूछथे? तो कैसे तैं मइके के, मइके के कहाथस सब ला? अरे वो भोरहा से निकल गे रहिसे। भोरहा से निकल गे रहिसे। त तैं काबर मुंह फुलोय हस? सुन ना। हाँ। तैं ना नौकर ला देतेस कहत रहेंव वो। नौकर ला देतेंव? छोकरी मन ह कहीं मनाना रहिथे छोकरा ला ना, त भारी प्यार से गोठियाथे। उसने ये दे, हमर घर उसने करत हे, देखत हस? नौकर ला देतेंव? हाँ। अरे तैं नौकर के बात करथस, मैं तोर जगह 1000 नौकर लाइन में लगा दूँ, जानथस? अच्छा। लेकिन तैं इसने रिसाय मत करे भाई। मैं नहीं रिसावँव, तैं नौकर लाबे तहानी। सुनत हस? का हे? ये बाई मान जाना वो। अच्छा। फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथस वो थोरे थोरे बात मा। ए सरपंचिन। का होगे? ये बाई मान जा ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। बाई मान जा ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथस वो थोरे थोरे बात मा। काबर रिसाथस वो थोरे थोरे बात मा। महुआ कस मुहूँ ला फुला के। अब मान जा ना वो। मैं मान जाहूँ? हाँ, हाँ। ते जल्दी नौकर लाबे तब। लेकिन एक हाँस तो दे। मैं हाँसहूँ ना, ते लाबे नौकर तहाने। सही में? सही में। ये बाई हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ये बाई हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। सुनत हस? का होगे? ते घर में रह ना, अब मैं जात हूँ नौकर लाए बर। अउ जल्दी आबे। हाँ, बिल्कुल जल्दी आहूँ। कोई ल मत देखबे। वाह। त कोन ला देखहूँ? तोर रहत कोन ला देखहूँ? नौकर ला देखबे कहत हूँ। हाँ, हाँ, ले नौकर लेके आत हूँ मैं, हैं? ठीक है। टाटा। बाय बाय। नहीं भुलाबे। नहीं भुलाओं। ले ठीक है, मैं चलत हूँ।